ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। निर्वाचन आयोग डहार ले जारी कार्यक्रम के मुताबिक छत्तीसगढ़ म गणना फार्म भरे के आखिरी तारीख ल 18 दिसंबर तक बढ़ा दे गे हे। बस्तर ओलंपिक के संभाग स्तरीय प्रतियोगिता आज ले शुरू। मुख्यमंत्री ह जगदलपुर म मसाल जला के करिन शुभारंभ। अउ छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र 14 दिसंबर ले शुरू, 17 दिसंबर तक चलइया ए सत्र के दौरान प्रस्तावित हे चार बइठका। अब समाचार विस्तार ले। भारत निर्वाचन आयोग ह कतकोन राज्य मन म चलत मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर, के कार्यक्रम म एक घांव फेर संशोधन करे हे। निर्वाचन आयोग डहार ले जारी कार्यक्रम के मुताबिक छत्तीसगढ़ म गणना फार्म भरे के आखिरी तारीख 11 दिसंबर ले बढ़ा के 18 दिसंबर तक कर दे गे हे। अइसने राज्य म मतदाता सूची के प्रारूप के प्रकाशन के तारीख ल घलो बढ़ा के 23 दिसंबर कर दे गे हे। बस्तर ओलंपिक के तहत संभाग स्तरीय प्रतियोगिता आज ले शुरू हो गे हे। मुख्यमंत्री ह आज जगदलपुर म राखे गे समारोह म बस्तर ओलंपिक के मसाल जला के शुभारंभ करिन। ए मौका म बस्तर संभाग के जम्मो सात जिला के खिलाड़ी मन ह मार्च पास्ट करिन। ए मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा अउ वन मंत्री केदार कश्यप के संगे संग अंतर्राष्ट्रीय मुक्केबाज पद्मश्री मैरी कॉम घलो शामिल होइन। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहीन कि सरकार ह बस्तर के युवा मन ल समाज के मुख्य धारा म जोड़े बर हर समय तैयार हे। ओमन किहीन कि बस्तर ओलंपिक के विजेता खिलाड़ी मन अवइया बेरा के खिलाड़ी मन बर रोल मॉडल बनही। राज्य विधिक सेवा प्राधिकरण डहार ले प्रदेश के जम्मो जिला अउ व्यवहार न्यायालय मन म 13 दिसंबर के लोक अदालत के आयोजन करे जाही। ए लोक अदालत एसो के आखिरी लोक अदालत होही। लोक अदालत म रुके आपराधिक प्रकरण के संगे संग मोटर दुर्घटना प्रकरण, बिहाव ले जुड़े विवाद, जल कर, संपत्ति कर, राजस्व ले जुड़े प्रकरण, ट्रैफिक चालान, बैंक अउ बिजली ले जुड़े प्री लिटिगेशन के संगे संग आबकारी ले जुड़े प्रकरण के निपटारा करे जाही। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र 14 दिसंबर इतवार ले शुरू होही। ए सत्र विधानसभा के नवा भवन म होही। नवा रायपुर म बने विधानसभा भवन म होवइया एह पहिली सत्र होही। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आज पत्रकार मन ले गोठबात करत बतइन कि 17 दिसंबर तक चलइया ए सत्र के दौरान कुल चार बइठका प्रस्तावित हे। सत्र के पहिली दिन 14 दिसंबर के राज्य सरकार के दीर्घकालीन विकास रणनीति छत्तीसगढ़ विजन 2047 उपर गोठबात होही। सत्र के दौरान चालू वित्तीय बछर बर प्रथम अनुपूरक अनुमान पेश करे जाही। संगे संग छत्तीसगढ़ दुकान अउ स्थापना संशोधन विधेयक ल घलो ए सत्र के दौरान पेश करे जाही। विधानसभा अध्यक्ष ह बताइन कि छत्तीसगढ़ विधानसभा के पहिली बइठका 14 दिसंबर के सन 2000 के राजकुमार कॉलेज के जशपुर हॉल म करे गे रिहिस। एकरे सेती विधानसभा के नवा भवन म पहिली सत्र ल 14 दिसंबर ले शुरू करे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली बलौदाबाजार जिला के सोनाखान म शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस उपर राखे गे श्रद्धांजलि सभा म शामिल होइन। ए मौका म ओमन 101 करोड़ रुपया ले जादा के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। मुख्यमंत्री ह सोनाखान म मुख्यमंत्री ग्रामीण बस योजना के तहत बस सेवा चालू करे के संगे संग नवा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के भवन निर्माण बर 75 लाख रुपया, सियान सदन बनाए बर 50 लाख रुपया अउ मड़ई मेला वाले जगह म शौचालय बनाए बर 20 लाख रुपया के घोषणा करिन। एती मुख्यमंत्री ह बालोद जिला के गांव कर्रेझर म राखे गे विराट वीर मेला महोत्सव म घलो शामिल होइन। ओमन मेला के आखिरी दिन शहीद वीर नारायण सिंह श्रद्धांजलि सभा म शामिल होके जिला म करीबन 72 लाख रुपया के आने-आने विकास काम के लोकार्पण करिन। धमतरी जिला प्रशासन अउ खेल युवा कल्याण विभाग डहार ले 28 ले 30 नवंबर तक धमतरी म टेक स्टार्स स्टार्टअप वीकेंड के आयोजन करे गिस। विश्व स्तरीय स्टार्टअप एक्सिलरेटर टेक स्टार्स के मदद ले राखे गे ए कार्यक्रम म 100 ले जादा युवा प्रतिभागी, 50 संभावित स्टार्टअप टीम अउ 20 अनुभवी मेंटर्स के संगे संग 10 ले जादा निवेशक मन ह भाग लीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह राज्य के आंगनबाड़ी केंद्र मन के खस्ता हाल ऊपर मुख्य सचिव ल शपथ पत्र के संग जानकारी पेश करे के निर्देश दे हे। मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायाधीश बीडी गुरु के डिवीजन बेंच ह आंगनबाड़ी मन म अव्यवस्था अउ मध्यान्ह भोजन म लापरवाही ल लेके लगाए गे जनहित याचिका ऊपर सुनवाई करत किहिन कि बिलासपुर अउ रायगढ़ जिला म आंगनबाड़ी केंद्र मन के व्यवस्था म कतकोन गलती पाए गे हे। ए मामला के अवइया सुनवाई 21 जनवरी 2026 के होही। उहें, उच्च न्यायालय म नदिया मन के बने ढंग ले रखरखाव ल लेके घलो सुनवाई होइस। सुनवाई के दौरान अरपा नदी के संगे संग राज्य के तीन ठिन नदिया मन ल ठीक-ठाक राखे बर उंखर उद्गम स्थल ल संवारे ऊपर जिला स्तर म समिति बनाए के घोषणा करे गे हे। ए समिति प्रदेश के 10 ठिन नदिया मन के संरक्षण अउ संवर्धन ऊपर काम करही। उहें, अरपा नदी के उद्गम स्थल बर भूमि अधिग्रहण ल लेके घलो कोर्ट ह शासन के स्टेटस रिपोर्ट मांगे हे। कोर्ट ह मामला के अवइया सुनवाई 20 जनवरी 2026 तय करे हे। कोरबा जिला म पाछू रतिहा तीन झिन लोगन के हत्या कर दे गे हे। उरगा थाना क्षेत्र के कुदरी गांव म होए ए हत्या ल एक ठिन कबाड़ व्यवसायी के स्क्रैप यार्ड म दे गिस। ए तीनों मृतक कबाड़ व्यवसाय ले जुड़े बताए जात हे। ए मामला म पुलिस ह चार झिन लोगन मन ल गिरफ्तार कर ले हे, जेमा एक झिन बइगा घलो शामिल हे। पुलिस ह मृतक मन के मोबाइल कॉल डिटेल्स, घटना वाले जगह ले बरामद जिनिस अउ बइगा टीम के कामकाज के जांच करत हे। जांजगीर चांपा जिला के चांपा स्थित हनुमान धारा क्षेत्र के हसदेव नदिया म बुड़े ले तीन झिन लइका के मौत होगे। मृतका लइका मन एके मोहल्ला के रहइया रिहिस अउ एके स्कूल म पढ़त रिहिन। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, काली बिहनिया तीनों लइका मन हसदेव नदिया म नहाए बर गे रिहिन। इही दौरान बुड़े ले तीनों लइका के मौत होगे। डीडीआरएफ के टीम ह आज लइका मन के शव ल बरामद कर ले हे। नवा रायपुर म 23 ले 25 जनवरी 2026 तक होवइया साहित्य उत्सव के पहिली प्रदेश के जम्मो जिला म कॉलेज के छात्र-छात्रा मन बर कहानी अउ कविता प्रतियोगिता राखे जाही। ए दूनों प्रतियोगिता म जिला स्तर म विजेता छात्र-छात्रा मन ल इनाम दे जाही अउ ओमन ल राज्य स्तरीय प्रतियोगिता म शामिल होए के मौका मिलही। उहें, सुग्घर कहानी अउ कविता ल रायपुर साहित्य उत्सव म इनाम दे जाही। ए प्रतियोगिता बर जिलावार नोडल अधिकारी बनाए जात हे। प्रतियोगिता म भाग लेवइया छात्र-छात्रा मन अपन खुद के लिखे कविता अउ कहानी ल 30 दिसंबर तक जिला के नोडल अधिकारी ऑफिस म जमा कर सकथें। जानबा के मुताबिक, प्रदेश के साहित्यिक विरासत ल लोगन मन तक पहुंचाए अउ साहित्य लेखन म युवा मन के इच्छा ल पूरा करे बर रायपुर साहित्य उत्सव के आयोजन करे जात हे। आदिम जाति विकास विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह किहीन हे कि विभाग के जम्मो निगम, बोर्ड अउ आयोग मन म 1 जनवरी 2026 ले ई-ऑफिस के माध्यम ले कामकाज करे जाही। श्री बोरा ह मंत्रालय म विभाग के जम्मो आयोग, बोर्ड अउ निगम मन के कामकाज अउ योजना के समीक्षा करिन। ए दौरान ओमन पाछू तीन वित्तीय बछर के वार्षिक प्रतिवेदन मन के जानबा लीन अउ एला विभागीय वेबसाइट के ई-बुक म अपलोड करे के निर्देश दीन। बइठका म आधार सक्षम बायोमेट्रिक उपस्थिति प्रणाली के बारे म घलो जरूरी निर्देश दे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। निर्वाचन आयोग डहार ले जारी कार्यक्रम के मुताबिक छत्तीसगढ़ म गणना फार्म भरे के आखिरी तारीख ल 18 दिसंबर तक बढ़ा दे गे हे। बस्तर ओलंपिक के संभाग स्तरीय प्रतियोगिता आज ले शुरू। मुख्यमंत्री ह जगदलपुर म मशाल जला के करिन शुभारंभ। अउ छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र 14 दिसंबर ले शुरू, 17 दिसंबर तक चलइया ए सत्र के दौरान प्रस्तावित हे चार बइठका। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।